बने धर के बैठबे हो, नहीं त उड़ा जाबे, फिलफिली असन हस फेर। थोड़ा गाड़ी को हिलू हिलू चलाओ ना, एकदम फरफर फरफर चला रहे हो, कान नाक में एकदम हवा घुसर रहा है। अउ कैसे चलावों, रेंगात लेगों का, बने त आराम से चलात हों ना। आप तो एकदम खूबसूरत हो, लेकिन आपका संगवारी लोग एकदम भिखमंगा टाइप के दिखता है। हाँ, ओ मन ला किथस, ओ साले मन एकदम दलिद्दर हे, साले पगला मन एक दू दू महीना नहाए घलोक नहीं। ओहो, भारी दलिद्दर है। ओहो, छी, कैसा लगता होगा उन लोग को? भारी भकरइन भकरइन बस्साथे सारा मन ह ओ, तभो ले का करबे, अउ कोनो संगवारी नहीं हे, तेखर सेती रेहे लगथे सारा भिखमंगा मन संग। अतेक चकचकाहत रे साले बनबइहा, पाछू डहन ला घलोक देख ले रे, अतेक बेइज्जती झन कर, टूरी चक्कर में पूरा संगवारी भुला गे ते ह। आ वो, तोला छत्तीसगढ़ी में गोठियाए बर नहीं आए का वो? आप ना मुझे बार बार ओ ओ झन बोला करो, मेरी नाम चंदा है और मेरी को आती है छत्तीसगढ़ी में बोलने के लिए, लेकिन कॉलेज जाती हूँ ना तो अपने आप मेरी मुंह से हिंदी निकल जाती है। घोर कलयुग रे, ये भी अलग प्रकार की बीमारी है। अरे हल्ला शांत करो ना, का चिलो चिलो करत हो, एकदम मछली बाजार बना के रखे हो। हाँ ना, एकदम चिलो चिलो करत हे, समझ नहीं आए मन ला। देख ना, हमर मन के मेल जोल कतना अच्छा जमथे, भविष्य में हमन डौकी डौका बनबो तइसे लगथे। काबर नहीं चिल्लाबो रे, हमर मुंह हमन कहीं करन रे। जा ना त गुहू गोबर ला खा ले ना रे सारा, तोर मुंह हरे त। इही खा ले ना रे, अतेक खाए के मन हे त सारा हमन ला खा ल कहत हस। अरे सब जना सुनो, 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 जब तक गुरुजी नहीं आए, तब तक चलो कुछ खेलथन। हाँ, चलो, चलो कुछ खेलथन। ये गुरुजी मन के ठिकाना नहीं है, कतना बेर आही ते। लेकिन का खेलबो? आइडिया, ऐसे करथन का, चलो चोर पुलिस खेलबो। नहीं रे, चोर पुलिस नहीं खेलन, मजा नहीं आए। ये दे साले टूरा मन ह कभू बने गोठिया लेतिस रे, जब देखबे तब अंते तंते गोठियाही साले मन ह। ले तिही बता चंदा का खेलबो ते? तोला त रे मौका भर मिलन दे सारा, तहन तोला बतात हों रहा। का खेलना चाहिए? हाँ, चलो अंताक्षरी खेलथन। हाँ, एक नंबर के हे वो दीदी, मस्त टाइम पास होही। ते दीदी कोन ला कहे रे भड़ुआ? मैं तो दीदी बरोबर दिखथों? नहीं, ते तो 12 झन लइका के महतारी बरोबर दिखथस ओ। एबड़ी नहीं तो बने दीदी कहाथों त भड़ुआ रोगहा कहिथस। चलो ना अंताक्षरी खेलबो, एक तरफ टूरी मन रही अउ एक तरफ टूरा मन रहिबो। हाँ, बने तो कहात रे चंदा, एक तरफ पूरा टूरा मन रही अउ एक तरफ हमन ह। चलो ता हो जाए, लेकिन हमर एक शर्त हे। हाँ, हाँ, का शर्त हे बता ना। कहूँ तुमन हार जाहू ना, त हमन जइसन बात माने ल कहिबो तइसन मानहू। हाँ, हाँ, चलो ना ता, तहू मन हारू त तहू मन हमर सबो बात ला मानहू। हाँ, चलो देख लेथन। शुरू करो अंताक्षरी, लेके रेमटी टूरी के नाम। अभी असन गुरुजी नइ आहे, तेकर सेती करत हन हमन काम। ले ओ टूरी हो, म से गाओ, म से। म, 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 म से गाओ। हाँ, मउहा पियइया आओ, थोकिन डिस्पोजल चखना ला जल्दी जल्दी लान दे। मउहा पियइया आओ, थोकिन डिस्पोजल चखना ला जल्दी जल्दी लान दे। ये दे, रोगदई कर दिस ना टूरी मन ह। ओ गाना ला मैं गाहूं कहिके सोचे रहेंव, अउ अपन मन गा दिस। ते सोचे रहे ते जान, हमर मुंह में उही गाना ही, त हम उही गाना ल गा देन। चलो रे टूरा हो, तलवार के ता से गाओ। तै मोला मउहा केला दे दे, मैं तोला डिस्पोजल अउ चखना दे देहूं। तै मोला मउहा केला दे दे, मैं तोला डिस्पोजल अउ चखना दे देहूं। अरे, सोच में खेले त खेलो, नहीं बंद करो। ये का हे, मउहा डिस्पोजल चखना करत हो? देख, देख, हरत हे त कइसे करत हे? मैं जानत हों टूरा मन के चाल ला, अइसने करथे। भले हार जाबो, चलही, लेकिन तुमन अइसे गाना झन गाओ भई। चलो वो टूरी हो, टट्टू के टा से गाओ। ये टूरी के दुख मा टूरा मन ह बउराई गे रे। टूरी के दुख मा टूरा मन ह बउराई गे रे। जानो मानो टूरी नइ देखे हे, तइसे पाछू पड़ गे हे रे। चलो रे, भट्ठा के भा से गाओ रे टूरा हो। ले ना बे, गा ना रे, साले टूरी मन के आगू में बेइज्जती करवा देबे का रे? अरे, अइसे कइसे बेइज्जती हो जी बे? मोर राहत ले ते टेंशन झन ले। का गाना गाऊं, का गाना गाऊं? हाँ, भले रेमटी हवस वो, भले रेमटी हवस वो, माँ कसम टूरी भारी दिल वाली हवस वो। चलो वो टूरी हो, मसे गाओ, मसे। चल ना गाओ ना वो, नहीं तो ये टूरा मन हमर मन के जीना हराम कर दिही। कोनो डहन जावत रहिबे त देखत रहिथों टुकुर टुकुर टूरा हो, कोनो डहन जावत रहिबे त देखत रहिथों टुकुर टुकुर टूरा हो, काबर छेड़त रहिथो टूरा हो, टूरा हो, टूरा हो। ये रोगहा बेर्रा भड़ुआ हो, तुहर मुंह मा पड़ी जाए कीरा रे। रहा ले टूरी, कतना बखानत हस ना, रुक जा, बिलई नहीं तो रुकते हैं। चलो रे टूरा हो, मसे गाओ रे, मसे। मछरी के माँ मसक दंव का रे, बकरी के बा एकाध भारी सोटिया दंव का रे, इमली के ई, इकर मुंह भारी चलत हे रे। चलो रेमटी टूरी हो, कसे गाओ, कसे। कब सुधरहू रे भड़ुआ हो तुमन, अतना समझावत हवन। कब सुधरहू रे भड़ुआ तुमन, अतना समझावत हवन। तभो ले नी समझत हो, कुढ़ा पड़ गे हो रे। चलो रे टूरा हो, हलवाई घास गाओ रे। हरियर हरियर बागे बगीचा, फूले रे गोंदा के फूल। हरियर हरियर बागे बगीचा, फूले रे गोंदा के फूल। मन मोही डारे मोरे जंवारा, मन मोही डारे मोरे जंवारा, काने के तोरे झूले वो संझौती के बेरा। गोरी आजा बे तरिया के पार, वो खड़े तोरे अगोरा, टोड़ो तोरे छैला दिलदार, वो मोहनी तोरे माया, कंचन काया, मन ला रिझा डारे मोर, मोहनी तोरे माया, कंचन काया, मन ला रिझा डारे मोर। गोरी आजा बे तरिया के पार, वो खड़े तोरे अगोरा, तोरे छैला दिलदार। लागथे अब पर जही रे, छुट्टी होही अउ तुरंत प्रपोज करहूं एला। नमस्ते सर। चल भाग रे, अपन जगह में जाके बैठ, मुंह ल फार के बैठे हस बेवकूफ नहीं तो। गुड मॉर्निंग सर। अतना पढ़ाथों तुमन ला, तुहर भेजा में घुसबे नहीं करे का? अरे भोरहा होगे सर, गुड मंझनिया कुन सर। ए, होगे, होगे, बैठ जाओ, बैठ जाओ। तुहर असन हुसियार लइका ला का सिखा सकहूं गा? ले, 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 बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ, चलो त हाजिरी बोलो तो। पाको। हाँ गुरुजी, एक खड़े हों। हाँ बेटा, बहुत बढ़िया, बने खड़े रहा। चंदा। हाजिर सर। का बताओं रे भाई, के हाजिरी नी लों, तुमन तो सबो झन आए हो का? हाँ गुरुजी, सबो झन आए हवन। का होगे, मोर वाली अभी तक नी आहे। आती त प्रपोज मारहूं किथों त अभी तक नी आहे। अई, आगेस वो, बिक्कट देरी घलोक कर देथस भाई। सुन ना पाको, मोला तोर से कुछ कहना हे। हाँ, महू ला तोर से कुछ कहना रहिस हे। लगथे अपन प्यार के इजहार करही तइसे लगथे, लेकिन मैं तोला इजहार करन नइ दंव, मिही इजहार करहूं। ले त मैं आगू बोलत हों, तहन ते बोल लेबे, आय? नहीं, मैं आगू बोलहूं। नहीं ना वो, मैं आगू बोलहूं। नहीं, मैं आगू बोलहूं केहेंव त तो समझ नइ आता। ले रे भाई, तिही बोल ले, तहन मैं बोलहूं। मोला अतना दिन ले लाने लेगेस, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद। अब तोला लाने लेगे के जरूरत नइ पड़े, काबर कि अब मोर शादी होवत हे भाई। का? का बोलेस ते ह? अरे पगला नहीं तो, मोर शादी होवत हे, अब तो रोज लाने लेगे के जरूरत नइ पड़े, काबर कि अब मैं कॉलेज वालेज नइ जांव। 4 महीना प्यार के गला घोट के शादी करत हस ना, जा, जा शादी कर ले, जा। तो संगवारी हो, आज के वीडियो ह कइसे लगिस, ओला कमेंट में बताहू। अउ हमर वीडियो में कमेंट करइया भैया मन के नाम हे वेद प्रकाश साहू रायपुर से, आशा वर्मा नागपुर से, उमेश कुमार कोसरिया सांजरी बालोद से, बाबा जी श्रवण, जय साहू, हिमांशु साहू जामुल से। तो अब मिलथन अगला वीडियो में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।